الناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس من الجنة والناس. سبحان ربك رب العزة عما يصفون سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين. والحمد لله رب العالمين. صدق الله خالقنا العظيم. صدق الله خالقنا العظيم. مبارك الله. दस्तार बंदी शुरू कर रही बोलस हाफिजान दी और नूर दा नाजरी हलिकान दी और सदा जुनू नुमान हम दी नमूने आखिर पर तरतीब सर रावले आडर मोहम्मद मूसा वालदे खालिद खान, मोहम्मद हारिस वालदे शौकत खान, मोहम्मद हसन वालदे साहिबजादा अब्दुलसलाम मरहूम, मोहम्मद सादिक वालदे सादिक, मोहम्मद सादिक वालदे अब्दुल समद, जुमा खान वालदे शरीफ, एहसानुल हक वालदे बख्त खान लैताबाद, मोहम्मद अख्तर वालदे कलंदर, मोहम्मद अबूजर वाले किस्मत खान, हाफिज उस्मान हयात वाले मोहम्मद हयात, हाफिज नूर हयात वाले जुमा गुल, हाफिज हमीदुल्लाह वाले नूर मस्त, हाफिज सजाद इस्लाम वाले मौलाना इस्लाम। دا دبولس کسان حافظان و دا نور دا ناظری والدی محمد آصف والدی عبدالرحمن، یوسف الرحمن والدی عبدالرحمن، محمد عامر والدی سبز علی شاہ، اریان خان والدی سبز علی شاہ، محمد ایوب والدی مولانا عبدالحق، عبدل خالق والدے اختر خان، جنت گل والدے عبدل منان، محمد ذاکر والدے محمد شاکر، مہران خان والدے گلمت اللہ مرحوم، محمد حنیف والدے محمد دان، صفت نور والدے محمد نور، گلباز والدے کامران، محمد حفیظ والدے محمد حسن، سنت اللہ والدے نصیب اللہ، عبدالصمد والدے بخت اللہ جان، نثار خان والدے عبدالرحمن، جہانزیب والدے رسول خان، محمد حمزہ والدے دلشاد خان، تمیم اقبال والدے محمد اقبال، محمد وقاص والدے خالد خان، گلاب دین والدے شمبے خان، نورالدین والدے گلبدین، محمد انور والدے حافظ دین، محمد جمیل والدے محمد خان، وسیع اللہ والدے حاجی مصر خان، عماد اللہ والدے حاجی دلجان، محمد جواد والدے صابر شاہ، انیس الرحمن والدے مولوی عبداللطیف، زاہد اللہ والدے مولانا نجم الدین،
अब्दुल्ला वल्दे मौलाना शमदीन, उबैदुल्लाह वल्दे सईनुल्लाह, जियार गुल वल्दे कामिल खान, फतहुल्लाह वल्दे शमरोज, मोहम्मद फरमान वल्दे इस्लाम दीन, राशिद मिनहास वल्दे अब्दुल सबूर, हिकमतुल्लाह वल्दे गुलान, मोहम्मद खालिद वल्दे ज़ाहिर, महमूद शाह वल्दे इतवार शाह, रहमत शाह वल्दे मुबीन शाह, अयामुल्लाह वल्दे जमील खान, मोहम्मद रफ़ीक वल्दे अकल दीन, नवाज दीन वल्दे सिराज दीन, मुस्तकीम शाह वल्दे सुनत शाह, मोहम्मद फारूक वल्दे मौलाना इनाम गुल। तालिकान व चौदह नुमानी लोगों पर नाजरा बाने कुरान ख़त्म करेंगे। बिनते सिराजुद्दीन, बिनते तासीर खान, बिनते शौकत, बिनते लाट, बिनते मुदस्सिर, बिनते नादर, बिनते रहमान, बिनते कादिरदाद मरहूम, बिनते नौबत, बिनते नजीम शेख, बिनते अब्दुल वाहिद, बिनते खानवास खान। मुदागत बोल साफिजान व औदानूर पनाजरा बांधी कुरान खत्म कड़ी दी। तो सरबंदी नाजन दपारा दावत वर्को गजाली मरवाता उदागा मुर्गरी तसिराए सी और बतन साथे गुलाम दस्पिन कुरान ए परब ग्रांदी तालिबान दस्पिन कुराना विलायत मुकाम लरे पसमान के खास गुल नदी रेहान दस्मीन कुराना क्या पतरा जिंदगी टोकेगी कुरान गुलान जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलान जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलान क्या पतरा जिंदगी टोकेगी कुरान गुलान जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलान जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलान वल ममतारिस मिनन हाफिज तस्मीन कुरान शवलो वल मोहम्मद हारिस मिनन हाफिज तस्मीन कुरान शवलो वल हाफिज मूसा मिनन कास्तूर दा आसमान शवलो वल हाफिज मूसा मिनन कास्तूर दा आसमान शवलो वल हाफिज मूसा मिनन कास्तूर दा आसमान शवलो ग्रान मोहम्मद हसन मोहम्मद सादिक जन्नती गुलाम जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलाम जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलाम या पतरा जिंदगी टूकेगी कुरानी गुलाम जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलाम जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलाम साल चुमकान हाफिज चेहरे नूरानी कारी उकोरा जुबैर बिन नवाब शाह नूरानी कारी वल एहसानुल हक हाफिज पकड़े सके मते कारी वल एहसानुल हक हाफिज पकड़े सके मते कारी ग्रान मुस्मान हयात नूर हयात बबरे गुलाम जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलाम जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलाम या पतरा जिंदगी टूकेगी कुरानी गुलाम जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलाम जार मदानी ये चमन पढ़ ले दितन के गुलाम गोरा आपू सर हाफिज में सुमरा पास्ता वर्ष गोरा आपू सर हाफिज में
सुमरा बाखवर शवलो तेरो के बाला गोरा हाफिज मोहम्मद अख्तर शवलो तेरो के बाला गोरा हाफिज मोहम्मद अख्तर शवलो ज्ञान सजद इस्लाम हमीदुल्लाह की कीमती गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला व्याप दरा जिंदगी टोकेगी कुरानी गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला दादा ग्रानो साथ सैयद रहमान कर खिदमत गोराई दादा ग्रानो साथ रहमान कर खिदमत गोरा बलदा हिज़्बुल्लाह उस्तखारा शोलो मेहनत गोराई बलदा हिज़्बुल्लाह उस्तखारा शोलो मेहनत गोरा बलदा हिज़्बुल्लाह उस्तखारा शोलो मेहनत गोरा गोरा मोतमिन मोहम्मद तैयब रता करी गोला सार मदानी चमन पड़ने तितन की गोला सार मदानी चमन पड़ने तितन की गोला या पतरा जिंदगी टोकेगी कुरानी गोला सार मदानी चमन पड़ने तितन की गोला सार मदानी चमन पड़ने तितन की गोला दादा हाफिजान को कुरान से वरसिंगार शवलो दादा हाफिजान को कुरान से वरसिंगार शवलो तोय तनन नसीब तफाइल नूर इस्तरो आकार शवलो तोय तनन नसीब तफाइल नूर इस्तरो आकार शवलो साया में बबिना नन्नर वतो गजाली गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला व्याप दरा जिंदगी टोकेगी कुरानी गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला सार मदानी चमन पड़ने तितन की गुला روزا دا اختلامی دعا دپارا حضرت مولانا پیر محب اللہ صاحب تا بیان ورکوم چې دا اختلامی دعا وغواړي لاغې بعد به انشاءالله د لمانځه ترتیب وي او د خوراک پروګرام سوی دی ټول پروګرام بیا په اطمینان ټول ملګري په اطمینان سره کښېنئ د خوراک پروګرام به وي انشاءالله او دا د سټیج کوم په سټیج باندې ناس علما دي دغه د دفتر څخه پاس کوم بارانه د دغې له ولاړ شي د لمانځه بعد قال ربكم ادعوني استجب لكم ان الذين يستكبرون عن عبادتي سيدخلون جهنم داخلين قرآن پاک الله جل جلاله د دعا مبارک مغتوای ادعوني لما وغواړي الله جل جلاله حکم کړی لما وغواړي ما حکم دی